ओम हरि ओम मां सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णक लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटश्चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवां शशिवर्णं चतुर्भुजां प्रसन्नवदनं ध्यायेत अभिप्सिद्ध्यार्थ सिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान्